अबे सच सच बोला, नहीं तो अइसे फुटान कूटहूं कि दुनियादारी तुमन भुला जाहा। संगवारी मन, आज के कॉमेडी वीडियो के शूट स्टार्ट हो गए हे और हमर सब आर्टिस्ट मन अपन तैयारी कर डरे हवंय, स्क्रिप्ट वगैरह सब पढ़ डरे हवंय और आज नया साथी मन भी हवंय, तो मैं मिला देवत हूँ भाई साकेत। साकेत भाई और एती परिचय दे भाई। श्रीकांत गुप्ता। श्रीकांत भाई, एला तो आप मन कई ठो वीडियो में देखे हवा। बहुत दिन बाद वापसी हो रहा है। After comeback. Are you comedy me? ये तो मोर वाली के फोन आ गे। हेलो। हाय मोर जानू। हाय मोर जानू कहिथे। हाय जान। का करत हस बाबू? का करत हस बाबू कहिथे। बस ये दे, मजदूरी करे। अबे। सॉरी सर, बस ये दे ऑफिस में लंच करे आए रहे, ये दे लंच करे के बाद वापस काम में जाहूँ ये दे। अभी तो सच्चाई बता के मरवा दे रहे। एमा कराओ, कॉन्फिडेंस सही था। चले, रेडी? बता जाबे ओला। हाँ, बुला दे। चल, मैं बताहूँ ना। एक्शन। बता दो ना। बस ये दे जानू, ऑफिस में काम करत हूँ। बस ये दे जानू, ऑफिस में काम करत हूँ। कुछ भी, कुछ भी। काट, फोन काट। आज थक गया। जा भाई, जल्दी चाय बना दे। अबे तोर नौकर लागे हूँ, रोज रोज मैं चाय बनाऊँ, आज तोर पारी आए। मोर पारी है का? चल ठीक है, जल्दी जाके चाय बना देता हूँ। फिर अपन गल करे। फिर से। काट। फिर से। अरे बबला, तैं? तैं यहाँ कैसे अचानक यार? अब ये पटाखा कौन आय? बहुत तेज हो रहा है। सर, भौजी है। भौजी? बिहा कब करे? आजे। आजे? मतलब? वही रहिसे, लेकिन समय, सही समय में बहुत ज्यादा टाइम लगा है इसमें। एक्शन। एला रख सकत हस, तैं अपन जुगाड़ कर ले। देखा आपने लापरवाही का नतीजा है। कैमरा ल ठंडा करत हवय। मोर बाल सेट करत हवय। बाप का रोल करे हंव ना, त बाप बनात मोला, लंबा बाल वाला बाप। ये कौन सा वाला बाप है? विदेशी वाला? फॉरेन वाला बाप, छुटैया वाला बाप। मैं वो सुनील शेट्टी बन के नहीं जाते। एक्शन। मारो सालों को। नहीं, ऐसे नहीं। काट। हमन कहा था ना, हमन बबला नहीं जाना था। हाँ। मारो सालों को। हाँ, हाँ, ठीक है। चड्डी। अगला बोल। एक्शन। ये तो गलत करिस बबला काका। सुन ले आवाज एक बार। आवाज ऐसे नहीं। अरे हाँ, गला दबाए रही। क्या बढ़िया था गुरु। तू सब काजू ला तू। आज नहीं आया मैं। एको कनक नहीं आया काजू, हाँ। वापस राजू से। दू ठो। अबे ज्यादा निकाले, पहले निकाले। बीटीएस में देखे हूँ, पूरा काजू लेके एक ठन लेहे रहते हैं। एती बर शूट चलत हवय और एती बर देखा। बाकी साथी मन दर्शक बन के कैसे ताश वाश लाय ल पड़ जही का? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। एक्शन। अरे, मैं कहे पैसा के खातिर मोला पटाए हस का? मोर पास एक फूटी कौड़ी नहीं है। अब अगला लाइन बोल, कंटिन्यू रखबे आसू। मैं यहाँ खुद परेशान हूँ अउ तै मोर टेंशन अउ बढ़ावत हस। मैं यहाँ खुद परेशान हूँ अउ तै तै मोर टेंशन अउ बढ़ावत हस। मैं यहाँ खुद परेशान हूँ अउ तै मोर टेंशन अउ बढ़ावत हस। कर, फिर से कर। एहसान नहीं वो, वो तो प्यार करइया मन एक दूसर के मदद करथे। आज महू ल तोर मदद चाहिए, वही 1000-2000 में के 100-50 दे दे आज। तोर मोबाइल के कवर में 100 रुपया हे, तेने ल दे दे ना। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। एक्शन। अबे जानू, तैं समझ, मोर पास एक फूटी कौड़ी नहीं है। तो रहन दो फिर। एक्शन। अबे सच सच बोला, नहीं तो ऐसे कुटान कुटाहूं कि दुनियादारी तुमन भुला जाहा। नहीं है। मस्त है, नेचुरल है। अरे यार, डायलॉग तो ठीक है, ये क्या था? चिमट के, मार के, भेज लो मसक के, अब कतेक करिएगा? मजा आया। एक्शन। मोर गर्लफ्रेंड ला तोर जानू बोले के हिम्मत कैसे होइस? मोर गर्लफ्रेंड? ये मोर गर्लफ्रेंड है। मोर जानू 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 है। एक मिनट। अबे चोरहा हो, ये मोर एक्स गर्लफ्रेंड आय। तोर एक्स गर्लफ्रेंड आय, लेकिन हमर तो वर्तमान गर्लफ्रेंड आय। मोर जिंदगी आय। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये। ये क्या था गा? एक्शन। मारो रे। ये क्या चल रहा है शमशेर सिंह जी? देखते जाओ बस। ये सब वो टूरी के कारण होइस हे। ओला का कथस बे? तैं खुद ओला धोखा दे हस। ये हमर दुर्गति के कारण तोर वजह से होइस हे। हम तोला नहीं छोड़न। हाँ भाई, मैं तुरंत आवत हूँ। बचे का आइडिया मिल गे। बचे का आइडिया मिल गे, मैं आवत हूँ। बचे का आइडिया मिल गे। मैं आवत हूँ, मैं आवत हूँ, एक बार एला कहिबे ना, देख, सेकंड वाला ले, ठीक है? मैं आवत हूँ करके ना, इसे उठ जाए। पेटीएम नहीं है तो फोन पे कर दे, गूगल पे कर देना था, वो तो इस्तेमाल करते होबे। वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। एक मिनट से नहीं बैठे। कैसे सतपाल? वो मेरे को नहीं, पीछे में तोर जानू कतेक ला हे तोर करा ले? मोर जानू मतलब बिकट मया करथे। अरे कतेक पैसा लीस हे? अरे 50,000 दे डारो। मोबाइल। अभी एक काम कर, शमशान निवास के पीछू आ जा। मैं तो डर गई। शमशान, शमशान। शमशान निवास। हाँ। चलो। गोलमाल है टाइटल, गोलमाल। सोवत हे का वो? अरे, जलो मत रे। ले, देवा दिखा था, देखा। त संगवारी मन, आज के कॉमेडी वीडियो के शूट कंप्लीट हो गे। अब पैकअप चलत हवय। पूरा सुबह से शाम तक सब जूझे हुए हवन और अभी कंप्लीट होइस हवय। करेजा चानी चानी हो गया है। और सबसे ज़्यादा मेहनत हमर आनंद भाई करथे, काबर कि पूरा लिखना और एक एक डायरेक्शन देना, सब एकरे हाथ में रहिथे। और बोलथे ना कि कला ला कैसे निचोड़ के लाना है, हमर आनंद भाई ला ही पता है। धन्यवाद। तो संगवारी हो, पैकअप हो गया आजकल के। वीडियो देख के बताहा कि कैसे लगी। हाँ।